जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना अगला और कुँड़ुख़ भाखा नू बरना गही सवाल एरोत। तो लगे ओरे नन्दन। 52 नंबर रई, गनिया गही दृष्टिकोण ती कुँड़ुख़र झारखंड राजी ता तन्नर। तो एंड़ता, इदिगे उतारा मनो कालो। 53 नंबर, इदी से पहले और बाद चिदन का 1 तेन शुरू नंजका रअदन वीडियो कमना, अक्कुन नम्है चलरआ लगी 53 नंबर। तो 53 नू रई, कुँड़ुख़र एका प्रजाति नू बरनर। तो कुँड़ुख़र प्रोटो ऑस्ट्रेलाइड प्रजाति नू बरनर। कुँड़ुख़र गही सिखरना अड्डा बानर। तो कुँड़ुख़र गही सिखरना अड्डन बानर धुमकुड़िया। मुंडा एका भाखा परिबा ता तन्नर। तो ऑस्ट्रिक। मुंडा कोहाँ देवतन एन्देर बानर। तो सिंग बोंगा। कुँड़ुख़र सरहुल परबन एन्देर बानर। खद्दी परब। मुंडर सरहुल परबन एन्देर बानर। तो बा परब। हो जातियर एका जिला नू बग्गे रअनर। गुमला नू। खड़ियर जोंख एड़पन एन्दरा बानर। गिती ओरा। कुँड़ुख़र गही लिपि एकदा तली। तोलोड्र सिकी। कुँड़ुख़ सिटू ने टूड़िया। डॉक्टर नारायण उराँव सैदस। नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। जुएल लकड़ा। आदिवासी और लरका आंदोलन पुथी ने टूड़िया। तो बिहारी लकड़स। पीसी बेकस गही व्याकरण पुथी हिके। कुँड़ुख़ कत्था बिल्ली। कुँड़ुख़ गही नाटक पुथी हिके। अयंग जिया। इग्नेस कुजूरस गही टूड़का उपन्यास हिके। इन्नेलता। कुँड़ुख़ कत्थत अइन पुथिन ने टूड़िया। महावीर और चौंठी उराँवस। मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। तो ईद कविता डंडी हिके। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया। महली लिविनियस तिर्की। कुँड़ुख़र एका भरना परिबा ता तलनर। द्रविड़। कुँड़ुख़र बानर मंडी। तो इदिग मनो कालो ओन्दन। कुँड़ुख़ नू सरय तोड़ यानी स्वर्ण वर्ण एवंदा रई। तो ईद दोय एंड़ रई, मने 11 गो रई। सरह तोड़ एवंदा बरन मनी, एंड़ बरन। झारखंड राजी नू एवंदा जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा बचतारई। तो नौ, नौन कुँड़ुख़ नू नय बानर। बुधु भगतस गही कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। तो ईद किड़म्बी पद्दा नू। झारखंड राजी इकला बनिया, मने एकुला बंचा, ईद 15 नवंबर 2000 ईस्वी। मुक्का सेंदरा एवंदा बडर नू मनी। तो ईद दोय ओन बछर नू मनी। कुँड़ुख़र सरहुल परबन बानर, खद्दी परब। झारखंड नू एका जैतर बग्गे रअनर, तो संथालर। संथालर गही पद्दन बानर, आतो। गनिया गही दृष्टिकोण ती कुँड़ुख़र झारखंड राजी ता तलनर, एंड़ता। कुँड़ुख़र एका प्रजाति नू बरनर, ते प्रोटो ऑस्ट्रोलाइड। और आगे रई नम्है इसन कुँड़ुख़र गही सिखरना अड्डन बानर, धुमकुड़िया। मुंडा एका भाखा परिबा ता तलनर, तो ऑस्ट्रिक। मुंडा कोहाँ देवतन एन्देर बानर, तो सिंगबोंगा। कुँड़ुख़र सरहुल परबन एन्देर बानर, खद्दी परब। मुंडर सरहुल परबन एन्देर बानर, बा परब। हो जातियर एका जिला नू बग्गे रअनर। इदी उतारा मनो गुमला जिला नू। खड़ियर जोंख़ एड़पन एन्देर बानर? तो इदी गही उतारा मनो बिखड़ा। कुँड़ुख़ जोंख़र एड़पन एन्देर बानर? चाला एड़पा। संथालर गही पद्दन बानर? आतो। संथालर गही एवंदा गीतोर पारिस मनी? दोय। संथालर बेंजन एन्देर बानर? आतो। प्रेमचंद गही टूड़का पुथी एकदा तली? रामायण। हुरमी ती कोहाँ राजी गनिया नू एकदा तली? मध्य प्रदेश। बुधु भगतस गही कुन्दुरना इकला मंजा? 8 जून 1992 ईस्वी नू। सिद्धूस गही कुन्दुरना इकला मंजा? 1820 नू। कान्हुस गही कुन्दुरना इकला मंजा? तो इसी की भी उतारा चिच्चकर इसन 1820। ठाकुर विश्वनाथ सहदेव गही कुन्दुरना इकला मंजा? तो ईस गही 12 अगस्त 1818 चान बछर नू मंजा। तो इन्ना इन्दम सवाल उतारा रहचा। और नीम पुनर दर ले ई चैनल नू लाइक और सब्सक्राइब ननके और इन्द्राम मेन्ना रओ ले कमेंट नू बाके। ठीक अन्ती तब एंगा गे बिदा चा होरमारिन दव उल्ला।